अमेरिका का एहतराम बहाल करूंगा, सबको मुत्तहिद करूंगा। सदारती इंतखाबात में कामयाबी के बाद जो बाइडेन का खिताब। ये वादा करते हुए कि वो तमाम अमेरिकियों के सदर रहेंगे। जो बाइडेन ने इंतहाई सख्त मुकाबले में एक दूसरे को विलन करार देने के दौर को फौरी खत्म करने पर जोर दिया और मुंतखब नायब सदर कमला हैरिस के साथ कांटे के सदारती चुनाव में डोनाल्ड ट्रंप पर अपनी तारीखी फतह का जश्न मनाया। 77 साला बाइडेन ने हफ्ते की रात डेलावेयर रियासत में अपने आबाई शहर विल्मिंगटन में पुरजोश हामियों से फातिहाना तकरीर करते हुए कहा कि मैं वादा करता हूं कि मैं एक ऐसा सदर रहूंगा जो लोगों को तकसीम नहीं करेगा बल्कि मुत्तहिद करेगा, जो रेड रियासतों और ब्लू रियासतों को नहीं बल्कि सिर्फ मुत्तहदा रियासतों को देखेगा। रेड ट्रंप की रिपब्लिकन पार्टी और ब्लू बाइडेन की डेमोक्रेटिक पार्टी का रंग है। इस नतीजे के साथ इंतखाबात पर गैर यकीनी खत्म हुई। बाइडेन जो व्हाइट हाउस में दाखिले के लिए अपनी तीसरी कोशिश में कामयाब हुए हैं, अपने हामियों का शुक्रिया अदा किया। जो बाइडेन ने अमेरिकी तारीख में सबसे वसी और मुतनव्वो हल्के से वोट हासिल किए हैं। उन्होंने पुरजोश हामियों की तालियों के दरमियान कहा कि आपने मुझ पर जिस एतमाद का मुजाहरा किया है उससे मैं बहुत मुतासिर हूँ। बाइडेन जब 20 जनवरी 2021 को हल्फ लेंगे वो अमेरिका की तारीख के सबसे मुअम्मर सदर बनेंगे। उन्होंने कहा कि इस मुल्क के अवाम ने अपना इजहार ख्याल कर दिया है और उन्हें एक वाज़ेह फतह अता की है। ये हम सब लोगों की फतह है। उनका इशारा उन्हें मिलने वाली 74 मिलियन से ज्यादा वोटों की तरफ था। बाइडेन ने 1988 और 2008 में सदर बनने के लिए 2 मरतबा नाकाम कोशिश की थी। वो एक काबिले फख्र डेमोक्रेट हैं, लेकिन वो उससे बढ़कर एक अमेरिकी सदर होंगे। मैं उन लोगों के लिए भी वैसी ही मेहनत करूंगा जिन्होंने मुझे वोट नहीं दिया है, जैसी मेहनत उन लोगों के लिए करूंगा जिन्होंने मुझको वोट दिया है। नाम लिए बगैर ट्रंप पर तनकीद की और कहा कि वो अमेरिका में अब विलन करार देने के अफसोसनाक दौर को खत्म करना चाहते हैं। ट्रंप ने अब तक इंतखाबी नतीजा कबूल करने से इनकार कर दिया है। उन्होंने अहम रियासतों मसलन पेंसिल्वानिया में इंतखाबी नताइज को अदालतों में चैलेंज करने का ऐलान किया है। बाइडेन ने ट्रंप के वोटर्स तक पहुंचने की कोशिश करते हुए कहा कि मैं आज रात आपकी मायूसी समझ सकता हूं। खुद 2 मरतबा मुझे शिकस्त हुई है, लेकिन अब आइए एक दूसरे को एक मौका देते हैं। ये वक्त है कि अमेरिका के जख्म मुंदमिल किए जाएं। मैं ओहदे पर रहते हुए अमेरिका की रूह को बहाल करूंगा। इस मुल्क की रीढ़ की हड्डी यानी औसत तबके को दोबारा खड़ा करूंगा और एक मर्तबा फिर पूरी दुनिया में अमेरिका के एहतराम को बहाल करूंगा और मुल्क में हम सबको मुत्तहिद करूंगा। कमला हैरिस ने अपने खिताब में कहा कि आपने उम्मीद, इत्तिहाद, शाइस्तगी, साइंस और सच को मुंतखब किया है। कमला हैरिस ने दुनिया की सबसे कदीम और ताकतवर जमहूरियत में एक रिकॉर्ड कायम किया है और मुल्क की पहली सियाह फाम और हिंदुस्तानी निजात खातून नायब सदर बन गई हैं। हैरिस ने कहा कि आपने जो बाइडेन को अमेरिका का आइंदा सदर मुंतखब किया है, जो लोगों के जख्म पर मरहम रखने वाले एक ऐसे शख्स हैं जिनका नाकामियों का तजुर्बा एक मकसद अता करता है और बहैसियत कौम हमें मकसद हासिल करने में मदद दे सकता है। 56 साला सेनेटर ने कहा कि आप आज अमेरिका के एक नए दिन में दाखिल हो गए हैं। 2020 के अमेरिकी इंतखाबात मुल्क की हालिया तारीख में सबसे तल्ख और मुनक़सिम रहे हैं। बाइडेन ने कहा कि हम दुश्मन नहीं हैं, हम अमेरिकी हैं। इन इंतखाबात में अवामी फैसला यह है कि अमेरिकी शाइस्ता रहें, मुनसिफाना रहें, साइंस और टेक्नोलॉजी को अहमियत दें और अजीम लड़ाई में पुरुम्मीद रहें। हमें वायरस पर कंट्रोल की लड़ाई लड़नी है, खुशहाली बहाल करने की लड़ाई लड़ना है, आपके खानदानों के हेल्थ केयर को महफूज बनाने के लिए लड़ना है, नस्ली इंसाफ को हासिल करने और मुनज़्ज़म नस्ल परस्ती को जड़ से उखाड़ने के लिए लड़ाई लड़नी है, माहौल को बचाने की लड़ाई लड़नी है। बाइडेन ने अमरीकियों को यकीन दिलाया है कि मुंतखब सदर की हैसियत से उनका पहला काम एक ठोस मंसूबे के जरिए कोरोना वायरस वबा को काबू में करना है। कोविड
कोविड-19 की वजह से अमेरिका में 2.27 लाख से जायद अमवात हुई हैं और 9 मिलियन से जायद अफराद मुतासिर हुए हैं। वबा इस इंतखाबी मुहिम में एक अहम मौजू थी। कमला हैरिस की तारीफ करते हुए बाइडेन ने कहा कि एक शानदार नायब सदर के साथ काम करना उनके लिए एजाज की बात होगी। उन्होंने कहा कि कमला हैरिस को काफी पहले ही नायब सदर होना चाहिए था। वसीला उर्दू टीवी के नाज़रीन और सामीन, लीजिए खाकों पर मुश्तमिल हफ्तेवार खुसूसी प्रोग्राम रूबरू आईना पेश खिदमत है। प्रोग्राम रूबरू आईना में मशहूर और मारूफ शायर शहरयार पर जनाब के.एन. वासिफ का खाका मुलाहिजा फरमाएं। नाज़रीन किराम, मैं एक तवील अरसे से मुख्तलिफ शख्सियात पर खाके लिखता रहा हूँ, जिनमें उर्दू अदब की चंद मारूफ और मोहतरम शख्सियात और मेरे कुछ करीबी अहबाब शामिल रहे हैं। मेरे लिखे खाकों का एक मजमुआ ज़िक्र यारां के उन्वान से शाया हुआ है। इस मजमुए में मारूफ शायर प्रोफेसर शहरियार का खाका भी शामिल है। शहरियार साहब से 2011 में रियाद में मुलाकात हुई, जिसके बाद उनसे फ़ोन पर आखिरी वक्त तक राबिता रहा। इसके अलावा दिल्ली और अलीगढ़ में अपने मुख्तसर क़ियाम के दौरान भी उनसे मुलाकातों का सिलसिला रहा। तो लीजिए पेश है प्रोफेसर शहरियार पर खाका, जिसका उन्वान है जहान अदब का शहरियार। उर्दू अदब के कोहसार फलकबोस प्रोफेसर शहरियार को अदब के आला तरीन एजाज़ ज्ञानपीठ अवार्ड से नवाजा जाने का ऐलान ऐसे वक्त हुआ जबकि वो ममलकत सऊदी अरब में मौजूद हैं। इस तरह सऊदी अरब में मुकीम अहले उर्दू को अपने महबूब शायर व शहरियार सुखन को सबसे पहले शख्सी तौर पर मुबारकबाद पेश करने का एजाज़ हासिल हुआ। सिफारत खाने हिंद रियाज के ज़ेर एहतमाम प्रोफेसर शहरियार के एजाज़ में तहनीती तकरीब के इनेकाद की इत्तला देते हुए 2 रोज़ क़ब्ल मेरे करम फरमा डॉक्टर हिफ्जुर रहमान ने मुझसे कहा कि आपको इस तकरीब में शिरकत करने के साथ साथ प्रोफेसर शहरियार पर एक तारुफी खाका भी पढ़ना होगा। हमने आओ देखा ना ताओ और खाका लिखने की हामी भर ली। अपनी हैसियत से बड़ी जिम्मेदारी कबूल करने के बाद एक तरफ तो पेट में तितलियां उड़ने लगीं, तो दूसरी तरफ दिल में खुशी से लड्डू फूट रहे थे। बल्कि हम इतने खुश थे कि शायद खुद शहरियार साहब ज्ञानपीठ अवार्ड पाकर इतने खुश न हुए हों। जब हमारी खुशी हमारे पेट में समाने न पाई तो हमने इस बात का जिक्र अपने एक रफ़ीक़े कार से किया, जिस पर उन्होंने कहा कि वाकई प्रोफेसर शहरियार जैसी अजीम हस्ती पर खाका लिखने से आपकी इज्जत तो बढ़ जाएगी, लेकिन आपको ये जिम्मेदारी देने वालों ने शायद प्रोफेसर शहरियार की इज्जत का कोई ख्याल नहीं रखा। दूसरे रोज़ जब सुबह हम खाका लिखने बैठे तो न सिर्फ हमें बल्कि हमारे कलम को भी पसीने आने लगे। दरबार शहरियार में हमारी चिट्ठी गुम थी। सोचा कि इस खाका निगारी का इरादा तर्क कर दें और हथियार डाल दें, मगर दिल का इसरार था कि खाका लिखा जाए और दिमाग अपनी कम मायगी का एतराफ़ कर रहा था। दिमाग ने दिल को समझाते हुए कहा, लाजिम है दिल के पास रहे पासबाने अक़ल। तो दिल ने जवाब दिया, लेकिन कभी कभी उसे तन्हा भी छोड़ दे। आखिरकार हमने दिल की मानी और फिर से खैल कलम पर सवार हो गए। प्रोफेसर शहरियार को हम जरायद और रसाइल के ज़रिए तवील अरसे से जानते हैं और इनकी शायरी के मद्दा भी रहे हैं। प्रोफेसर शहरियार का हमारे शहर से बड़ा गहरा ताल्लुक़ है। वहाँ इनके अजीज़ तरीन अहबाब प्रोफेसर मुग़नी तबस्सुम और जनाब मुश्तबा हुसैन वगैरह रहते हैं। प्रोफेसर शहरियार हैदराबाद आते जाते भी रहते हैं, लेकिन हमारी बदनसीबी कि हम पिछले कई बरस से हैदराबाद में मेहमान की तरह जाते हैं, इसीलिए हैदराबाद में कभी उनसे मुलाकात न हो सकी। सिफारत खाने हिंद के सालाना मुशायरे की तुफ़ैल 5 साल क़ब्ल रियाद में पहली मरतबा उनसे शख्सी तौर पर मिलने का शर्फ हासिल हुआ था, लेकिन ये मुख्तसर सी मुलाकात से इनकी शख्सियत पर एक भरपूर खाका लिखने के लिए काफ़ी नहीं। मगर आज के दौर में किसी मारूफ शख्सियत का तारुफी खाका लिखना बहुत मुश्किल भी नहीं रहा। खुदा भला करे इंटरनेट के मौजूद का कि आज हर मारूफ शख्सियत के मुकम्मिल कवायफ एक क्लिक के साथ
کھل کر آپ کے سامنے آ جاتے ہیں۔ سامعین کرام، ویسے پروفیسر شہریار کی شخصیت محتاج تعارف نہیں، لیکن روایت کی تکمیل کی خاطر لیجیے پروفیسر شہریار کا ایک مختصر تعارف پیش ہے۔ پروفیسر شہریار کا اصل نام کنوار اخلاق محمد خان ہے۔ آپ 16 جون 1936 کو آملہ ضلع بریلی یوپی میں پیدا ہوئے۔ ابتدائی تعلیم ہردوئی میں حاصل کی۔ 1956 میں علی گڑھ آئے۔ 1961 میں اردو میں ایم اے کیا۔ 1966 میں علی گڑھ مسلم یونیورسٹی میں اردو کے لیکچرر مقرر ہوئے، جہاں سے 96 میں پروفیسر اور صدر شعبے کی حیثیت سے ریٹائر ہوئے۔ 3 سال رسالہ اردو ادب اور ہفتہ وار ہماری زبان کے شعبۂ ادارت سے وابستہ رہے۔ 1956 میں آپ کا پہلا مجموعہ کلام اسم اعظم شائع ہوا۔ 1970 میں 7واں در، 77 میں ہجر کے موسم، 85 میں خواب کا در بند ہے اور 95 میں نیند کی کرچیں اور 2004 میں شام ہونے والی ہے شائع ہوئے۔ دیوناگری میں آپ کی 8 کتابیں شائع ہوئیں، نیز آپ کی کتابوں کے انگریزی، فرانسیسی، جرمنی کے علاوہ بنگلہ، مراٹھی، تیلگو زبان میں ترجمے شائع ہوئے ہیں۔ پروفیسر شہریار فرانس، اٹلی، موریشیس اور امریکہ کے ادبی اجتماعات میں اردو اور ہندوستان کی نمائندگی کر چکے ہیں۔ دبئی، مسقط، سعودی عرب اور پاکستان کے مشاعروں میں متعدد بار شرکت کر چکے ہیں۔ پروفیسر شہریار اردو اکیڈمی، یوپی غالب انسٹیٹیوٹ، ساہتیہ اکیڈمی، بھاشا سمیتی بہار، یحییٰ منیری انعام، مدھیہ پردیش کا اقبال سمان، فراق سمان اور کئی تہذیبی اور ادبی انعامات و اعزازات حاصل کر چکے ہیں۔ ساہتیہ اکیڈمی بورڈ کے 10 سال تک رکن رہے۔ علی گڑھ مسلم یونیورسٹی کے تحقیقی رسالے فکر و نظر کی 8 سال ادارت کی۔ حیدرآباد سے شعر و حکمت کے نام سے شائع ہونے والے رسالے کی اشاعت میں پچھلے کئی سال سے پروفیسر مغنی تبسم کی معاونت کر رہے ہیں۔ ہندوستان کے کئی رسالے آپ کے فن اور شخصیت پر گوشے شائع کر چکے ہیں۔ کئی یونیورسٹیز میں آپ پر تحقیقی مقالے لکھے جا چکے ہیں اور لکھے جاتے رہیں گے۔ آپ نے اپنے ادبی سرمایہ سے کچھ بالی ووڈ کو بھی دیا ہے۔ آپ کے لکھے ہوئے گیتوں نے بے حد مقبولیت حاصل کی، لیکن آپ بالی ووڈ کی فلموں میں گیت لکھنے یا بمبئی منتقل ہونے کی طرف راغب نہیں ہوئے۔ صرف چند فلموں میں گیت لکھے، شاید اس لیے کہ اردو جاننے والی اس نسل کو بھی اپنے نام سے متعارف کرا دیں جو اردو زبان صرف بول یا سمجھ سکتی ہے۔ شہریار نے چند فلموں میں گیت لکھے، جن میں فلم گمن 1967 اور امراؤ جان 1981 کے گانے بے حد مقبول ہوئے۔ فلم گمن کا گانا سینے میں جلن آنکھوں میں طوفان سا کیوں ہے، یہ گانا 70 کی دہائی میں بہت مقبول تھا۔ اس کی مقبولیت کے بارے میں معروف مزاح نگار مجتبیٰ حسین نے لکھا تھا کہ یہ گانا ہندوستان بھر میں زبان زد عام ہوا۔ لوگوں کو سینے میں جلن کا ورد کرتے دیکھ کر ایک فارماسیوٹیکل کمپنی نے جیلوسل کی گولی بازار میں لا دی۔ 1981 میں فلم امراؤ جان ریلیز ہوئی اور اس فلم کے گانوں نے تو سارے ریکارڈ توڑ دیے۔ یہ فلم جب علی گڑھ شہر میں ریلیز ہوئی تو علی گڑھ مسلم یونیورسٹی کے طلباء تھیٹر پر ٹوٹ پڑے، اور کہتے ہیں کہ دوسرے روز کچھ منچلے طلباء نے ہاسٹل کے واش رومز کی دیواروں پر لکھا، اس انجمن میں آپ کو آنا ہے بار بار، دیوار و در کو غور سے پہچان لیجئے۔ حضرات کہتے ہیں کہ اگر شاعر بہت زیادہ پڑھا لکھا ہو تو اچھے شعر کہنے کی صلاحیت نہیں رکھتا، مگر اس تعلق سے خود شہریار کے جگری دوست مجتبیٰ حسین کا خیال ہے کہ پڑھا لکھا آدمی ہو تو کوئی بھی شریفانہ کام کر سکتا ہے، وہ شاعری کیوں کرے گا۔ لیکن شہریار صاحب بہت پڑھے لکھے ہونے کے باوجود اچھے شعر بھی کہتے ہیں اور مشاعروں میں بھی بے حد پسند کیے جاتے ہیں۔ حالانکہ آج کل مشاعروں کی 2 قسمیں ہو گئی ہیں، ایک شاعر اور دوسرے مشاعروں کے شاعر۔ دوسرے یہ کہ آج کل مشاعروں میں جہاں شعراء گلا پھاڑ پھاڑ کر شعر سناتے ہیں اور اپنے شعر سے زیادہ اپنی آواز سے سامعین کو متاثر کرنے کی کوشش کرتے ہیں، ایسے ماحول میں بھی پروفیسر شہریار اپنے احساسات کو سامعین پر پھینک نہیں مارتے، بلکہ دھیمی اور نرم اور گداز لہجے میں اپنے اشعار
پیش کرتے ہیں اور مشاعروں میں داد و تحسین بھی حاصل کرتے ہیں۔ آخر میں شہریار کے چند شعر آپ کی نظر کر کے اپنی بات ختم کروں گا۔ یہ آگ ہوس کی ہے جھلس دے گی اسے بھی، یہ آگ ہوس کی ہے جھلس دے گی اسے بھی، سورج سے کہو سائے دیوار میں آئے، ان کے پیچھے نہ چلو ان کی تمنا نہ کرو، سائے پھر سائے ہیں کچھ دیر میں ڈھل جائیں گے۔ اور آخری شعر، سیاہ رات نہیں لیتی نام ڈھلنے کا، سیاہ رات نہیں لیتی نام ڈھلنے کا، یہی تو وقت ہے سورج تیرے نکلنے کا۔ شکریہ۔ یوم اردو کی مناسبت سے اسنا بدر کی نظم سماعت فرمائیں۔ اسنا بدر کی ایک بہت خوبصورت نظم، اچھی اردو پیاری اردو۔ آواز عذرا نقوی۔ اچھی اردو پیاری اردو، کچھ دیر تو مجھ سے بات کرو، کچھ دیر تو مجھ سے بات کرو، جو نیل گگن سے آئی ہو تو میری روشن رات کرو، جو کومل سندر لڑکی ہو تو دل اپنا سوغات کرو، جو بازی رکھو چاہت کی تم جیتو ہم کو مات کرو، ان پھیکے پھیکے لفظوں پر سب بیجا خوب اکڑتے ہیں، سب جانتے ہیں تم بولتی ہو، سب جانتے ہیں تم بولتی ہو تو پھول لبوں سے جھڑتے ہیں، سب اپنے ادھورے جملوں میں یہ ہیرے موتی جڑتے ہیں، سب تم سے آنکھ ملاتے ہیں، سب پاؤں تمہارے پڑتے ہیں، لیکن یہ تمہاری قسمت ہے، ہاتھ آئی ہے ایسی تنہائی، ہر روز کے دھوکے راہوں میں، ہر روز جبیں پر رسوائی، ہر روز ذرا سی خوش فہمی، ہر روز ذرا سی خوش فہمی، ہر روز کی محفل آرائی، جب دنیا کے ان میلوں سے تھک جاؤ تو میرے پاس آنا، جب اوروں کی باہوں سے کبھی اکتاؤ تو میرے پاس آنا، میں بڑھ کے نظر اتاروں گی، گھبراؤ تو میرے پاس آنا، مرہم سے نہیں بھر پائے اگر یہ گھاؤ تو میرے پاس آنا، اچھی اردو پیاری اردو، اچھی اردو پیاری اردو۔